ಹಿಂದೂ ರಾಷ್ಟ್ರದ ಸ್ಥಾಪನೆಗಾಗಿ ಹಿಂದೂ ಜನಜಾಗೃತಿ ಸಮಿತಿಯ ವತಿಯಿಂದ ಆಯೋಜಿಸಲಾದ ಸಪ್ತಮ ಅಖಿಲ ಭಾರತೀಯ ಹಿಂದೂ ಅಧಿವೇಶನವು ಗೋವಾದ ರಮನಾಥ್ ದೇವಸ್ಥಾನದ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಸಭಾಗೃಹದಲ್ಲಿ ವೇದಮಂತ್ರ ಪಠಣದಿಂದ ಆರಂಭಗೊಂಡಿತು. ಉದ್ಘಾಟನೆಯ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಸನಾತನ ಪುರೋಹಿತ ಪಾಠಶಾಲೆಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಅಮರ್ ಜೋಶಿ ಅವರು ಶಂಖನಾದ ಮಾಡಿದರು. ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದ ಸಂತರು ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲನಗೊಳಿಸಿದರು. ಸನಾತನ ಪುರೋಹಿತ ಪಾಠಶಾಲೆಯ ಬ್ರಹ್ಮ ವೃಂದದವರು ವೇದ ಮಂತ್ರಗಳ ಪಠಣ ಮಾಡಿದ್ರು. ಆ ಬ್ರಹ್ಮನ್ ಬ್ರಾಹ್ಮಣೋ ಬ್ರಹ್ಮವರಚಸಿ ಜಾಯತಾಂ ಅಸ್ಮಿನ್ ರಾಷ್ಟ್ರೇ ರಾಜನ್ಯೈಷವ್ಯಃ ಶೂರೋ ಮಹಾರಥೋ ಜಾಯತಾಂ दोग्ध्रीधेनुर्वोढा नडवानाशुः सप्तिः पुरन्धिर्योषा जिष्णुरथेष्ठाः सभेयो युवास्य यजमानस्य वीरो जायताम् निकामे निकामेनः परजन्यो वर्षतु फलिन्यो न ओषधयः पच्यन्ताम् योगक्षेमो नः कल्पताम्. ಹಿಂದೂ ಜನಜಾಗೃತಿ ಸಮಿತಿಯ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರಾದ ಸದ್ಗುರು ಚಾರುದತ್ತ ಪಿಂಗಳಿ ಅವರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದು ಸಂಹಿತ ಸೋಮಗಿರಿಜಿ ಮಹಾರಾಜರವರನ್ನ ಸನ್ಮಾನಿಸಿದ್ರು. ನಂತರ ಮಾತನಾಡಿದ ಅವರು ಹಿಂದೂ ರಾಷ್ಟ್ರದ ಸ್ಥಾಪನೆಗಾಗಿ ಹಿಂದೂಗಳ ಸಂಘಟನೆ ಮಾಡಿರಿ ಎಂದರು. ಅನಂತರ ಸನಾತನ ಸಂಸ್ಥೆಯ ಸಾಧಕರಾದ ಪ್ರದೀಪ್ ಕೇಮ್ಖಾ ಅವರು ಡಾಕ್ಟರ್ ಜಯಂತ ಅಠಾವಲೆ ಅವರ ಶುಭ ಸಂದೇಶ ವಾಚನ ಮಾಡಿದ್ರು. स्थापना का कार्य करने हेतु शारीरिक एवं वैचारिक क्षमता के साथ साथ आध्यात्मिक बल होना भी आवश्यक है. स्वयं में आध्यात्मिक बल की वृद्धि केवल साधना करने से ही हो सकती है. काल महिमा के अनुसार हम यदि कुछ भी न करें तो भी वर्ष 2023 में हिंदू राष्ट्र की स्थापना अवश्य होगी. यदि ऐसा है तो हमें इसके लिए प्रयत्न क्यों करना चाहिए? ऐसा प्रश्न किसी के भी मन में उठ सकता है. उसका उत्तर यह है कि क्योंकि इससे हमारी साधना होगी और हम जन्म मृत्यु के चक्र से मुक्त हो सकते हैं. श्री कृष्ण ने एक उंगली पर गोवर्धन पर्वत उठाया था. उस समय गोप गोपियों ने पर्वत के नीचे अपनी अपनी लाठियां लगाई थी. हमारा कार्य उतना ही है, यह सभी को ध्यान में रखना चाहिए. हिंदू राष्ट्र की स्थापना के लिए मैं कुछ करूंगा ऐसा विचार अनुचित है, क्योंकि उसमें स्वेच्छा है.